लेकिन कम पढ़े, क्योंकि जीवन जीणा नहीं सिखाया जाता स्कूल में या कॉलेज में, नौकर बणना सिखाया जावै। यो म्हारै, मतलब शिक्षा की, एजुकेशन सिस्टम है जो, उसकी कमी है मोटी। ब्रिटिशर्स ने खराब कर दी। किसने करे? हम, ईब तो ब्रिटिशर कोनी, ईब तो हमें हन भाई। लेकिन प्रणाली तो वही चलती आ रही है। सबतै बड़ा हमारा समाज का दुर्भाग्य यही है कि हम दूसरे के सिर पर गठड़ी दोसां की धरणा नहीं छोड़ते। आज भी कै अंग्रेजां नै, कै पड़ोसी नै, कै काका नै, न्यारे हुआ तो काका खा गया। हैं? हाँ। किमे कोई बात हो जाए तो पड़ोसी ने खराब कर दी, और बड्डी बात हो जाए तो वा मोदी ने नाश कर दिया, उस तै और बड्डी बात हो जाए पुराणी अंग्रेज नाश कर गए। ओ तेरी। हमने के कर दिया यार, हमने के कर दिया? हम खुद पे क्यों नहीं लेके ये तो अपना हाथ में है, एजुकेशन पॉलिसी। सब अपने हाथ में है। लेकिन खुद पे काम क्यों नहीं करते हम? इब ना कर रहे लोग। हाँ। मतलब मैंने आप तै या बात ब्रिटिशर्स आली इस मारी कही, क्योंकि मतलब मैंने ऐसा पढ़्या ओढ़ा है कि भाई जो गुरुकुल आली जो शिक्षा प्रणाली थी ना, वो आज के समय में बहुत अलग थी, जब प्रैक्टिकल चीज़ ज़्यादा सिखाया करते, स्किल आपने, कुशलता ज़्यादा सिखाया करते। फिलहाल हम नौकर बनाण की तो दौड़ में हाँ। भाई, एक मैंने पहले भी कहा था कि हम सब ने चिंता है इस बात की कि क्या? छोरा ब्याह जा, पोता हो जा, औलाद हो जा म्हारे, और फिर औलाद ने पढ़ा द्यां, फिर नौकरी लुआ द्यां, नौकर बना द्यां उसने, रोजगार की चिंता है। हमने इस बात की कतई चिंता नहीं है कि वो किसी हवा में सांस लेगा, किसे पानी में सांस लेगा, हम कितने पैसे दे के जावांगे उसने, कमा के जोड़ के कितने प्लाट दे के जावांगे, इस चीज़ ने तो लेके बड़े चिंतित हाँ। लेकिन इस चीज़ के बारे में बिल्कुल चिंतित नहीं हाँ, किसा उसने पीण ने पानी दे के जावांगे आने वाली पीढ़ी ने, और किसी हवा दे के जावांगे। वैसे ही स्कूलां में, एजुकेशन सिस्टम में इस बात की तो चिंता है कि कितनी परसेंटेज, टॉपर, कितने प्लेसमेंट होगी नौकरियां की फैक्ट्रियां में, फलानी जगह कितने सरकारी लाग गए, कितना के लाग गया। लेकिन वो नौकरी लाग के भी किस क्लास की ज़िंदगी जी रहे हैं, वो मानसिक और शारीरिक तौर पर कितने फिट हैं, वो कितने हैप्पी हैं, वो कितनी दवाइयाँ खा रहे हैं, इस चीज़ ने लेके कोई पैमाना नहीं है, ना किसी स्कूल में, ना किसी कॉलेज में। कोई आदमी मानसिक और शारीरिक तौर पर फिट है, स्वस्थ है, अगर कोई आदमी संतुलित तौर पर अपनी ज़िंदगी जी रहा है, लाइफस्टाइल उसका बैलेंस्ड है, तो डेफिनेटली वो बैठ नहीं सकता, वो पेट पालन खातर आपे ही कमा लेगा। वो मानसिक और शारीरिक तौर पर अगर ठीक है, तो वो क्रिमिनल भी नहीं हो सकता। ठीक है। समझा बात ने? हाँ। मतलब, हम जड़ ने क्यों नहीं पकड़न लाग रहे? हम ऊपर ऊपर तै पोतन लाग रहे हाँ। समझे बात ना आप? कमरा में कोई लीकेज है पानी की, हम उसने बंद करने की बजाय पोचा लेके कमरे में लाग रहे हैं, भूंडी ढाला, के पानी इकट्ठा नहीं होने देंगे। हाँ, हाँ। ओ। हम बुनियाद बच्चा की खराब करने लाग रहे हाँ। हम उनने लाइफस्टाइल सिखाने नहीं लाग रहे, नौकर बनना सिखावां हाँ। वो नौकर लाग भी गए तो अनहेल्दी लाइफस्टाइल के कारण नौकरी में भी फिट नहीं बैठ पाओगे। हम गाना में अक्सर बात करां हाँ, डीएनए, डीएनए, फलाना ब्लड, धकड़ा ब्लड, गरम ब्लड, हॉट ब्लड, जाट ब्लड, सैनी ब्लड, शर्मा ब्लड, ये ब्लड, फलानी जाति, ये जाति, वो जाति। हमने किताबां में तो ये बात सुन के गाना में लिखनी तो सीख ली। म्हारा फिलहाल किसी के डीएनए में दम नहीं रह रहा भाई, सबके डीएनए में डीएपी भर गया, सबके डीएनए में यूरिया भर गया, सब इम्बैलेंस बैठे हैं, सब बीमार बैठे हैं। किसी का भी चेकअप करवा लो, 20 साल का छोरा का भी, अगर उसका शरीर कंप्लीट फिट पा जाए तो तेरा भी डेफिनेटली, मैं एग्री करूँ इस बात। डेफिशिएंसी कितनी पाऊंगी? किते B12 कम पाओगा, किते डी कम पाओगा, है ना? मन देख के तो नहीं कहो। नहीं, जनरली, हाँ, एक आम तौर पर बात है। हम किस साइड में जा रहे हैं, हम किस चीज़ की दौड़ में जा रहे हैं, हम के पाना चाह रहे हैं, कौन सी तरक्की करने लाग रहे हैं हम, कैसे बच्चे पैदा होंगे? के उड़ै महाराणा प्रताप पैदा होगा या महाराजा सूरजमल पैदा होगा या महाराजा रणजीत सिंह पैदा होगा उनका? कलेशां के बीच दवाइयां तै जो संतानें पैदा होण लाग रही हैं, जड़ै का 500 एयर इंडेक्स है दिल्ली जैसे शहरां का, उस हवा में सांस लेके उनके फेफड़े बच्चा के, के दलेरी तै भरेंगे? गंदे नाळ्यां में जो सब्जी पैदा होवै है, DAP तै, यूरिया तै, उन तै वो वॉरियर ब्लड होगा? और फिर उम्मीद करण लाग रहे हैं कि क्रांति आ जा, बड़े बड़े बण ज्या किमे म्हारे। आज की डेट में तो चलो कुदरती कुछ एक आदमी बच रहे हैं, जो म्हारे माँ बापां का ब्लड प्योर था। हमने म्हारा ब्लड बिगाड़ लिया, ब्लड लाइन बिगाड़ ली। इब ये कई ज्योतिष आळे उपाय बता कर, चंद्रमा खराब है, फलाणा, चंद्रमा पाणी तै तो चालै है म्हारा, पाणी किसा पीवां हम? मंगल भी खराब हो गया, ब्लड अगर गंदा है तो। यूरिया डीएपी कोई नहीं देख रहा। समझा बात नै? हाँ। कई मेरे दोस्त है पंडित जी, कई पूजा करवावै हैं, हवन करवा दिया, हवन का पाछे प्लास्टिक वाला लिफाफा, फिर जो भी से नदी में बुहा दिया। हमने एक तत्व, वायु तत्व तो ठीक कर लिया, हवन तो शुद्ध कर लिया, लेकिन पुण्य हो गया, वो पुण्य हो गया, लेकिन वो सारा गंद फिर लिफाफे लफूफे, डब्बे घी के जो भी, वे नदी में बुहा दिए, जल तत्व खराब करके फिर बराबर की बराबर बात। मतलब सब खोसण नै फिरै हैं, चाहिए सबनै, दे कोई नहीं रहा किसी नै। ये पीछे ही मेरे धोरै एक आधी बाजा आर्टिस्ट कई बार, तो मैं उन्हें ये कहा करूँ कि मैं थारे पाछे लागण नै तैयार हूँ, और सब आगे लिकड़ना चाहवै हैं। सारी लड़ाई आगे लिकड़न की है। को तो पाछे, सब अकबर बणन नै फिरै हैं, कोई तो बीरबल भी बण जाओ, सब कृष्ण बणन नै फिरै हैं, कोई तो सुदामा। सुदामा तो चलो, वो तो एक क्लास का फर्क हो गया। तो कोई सेवक भी बण जाओ, सब स्वामी बणन नै फिरै हैं। कोई अर्जुन भी बण जाओ, किसे पर सीखणिया बण जाओ। कृष्ण तो सब बणन नै फिरै हैं, ज्ञान देण नै फिरै हैं, बांटण नै फिरै हैं। कोई मतलब, एक तो होया करै स्वार्थी। इब न्यू कह आजकल जमाना स्वार्थी हो गया, गामां में अपन बात सुणिए, स्वार्थी हो गया। स्वार्थ का ये मतलब नहीं बेरा। स्वार्थ, स्व का अर्थ, खुद का अर्थ। जिन्हें खुद ती जाण लिया, खुद का अर्थ, वो तो स्वार्थी है। और स्वार्थी होणा कोई बुरी भी बात नहीं है उस हिसाब तै। तो बेईमान हो रहे हैं, दूसरे नै पाछे नै करके खुद आगे नै बढ़ना चाह रहे हैं। तम आगे नै बढ़ो, कुण रोकै है? किसे में दम थारे तै और ज्यादा आगे जाण का है, तो उसनै और आगे नै बधाओ ना भाई। कोई थारे तै आगे लिकड़न लाग रहा, तो उन्हें पाछे नै क्यों करो हो? यो सारा DAP भरया है हमारे ब्लड में, गंद हो गया। अच्छा, अब एक बात बताओ, आपने के खुद के साथ ज्यादा समय बिताया स्कूल टाइम तै? खुद के साथ सबने बिताना चाहिए, जो खुद के साथ नहीं बिताता। आप अपना बताओ ने, बिताना चाहिए तो अलग पॉइंट है। आपने खुद के ज्यादा समय बिताया?